एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा सोआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में शगुफ्ता चौधरी। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें भरोसा दोआया जे भर्थियें गी पूरी चाल्ली योग्यता दे आधार उप्पर कीती जाग ते एह्दे कन्नै कोई समझौता नेईं होग। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे भारत ने पिछले इक द्हाके दौरान शोध ते विकास दे कम्में पर होने आह्ले खर्चे च त्रै गुणा बाद्धा कीता ऐ। National conference, people's democratic party ते कांग्रेस दे नेताएं अज्ज नमीं दिल्ली च भारती चुनां आयोग कन्नै मलाटी करियै जम्मू कश्मीर च चुनां करोआने दी मंग पुट्टी। यूआईडीएआई ने आधार दस्तावेज च कुसै बी चाल्ली दी कमी पेशी गी ऑनलाइन ठीक करने गी मुफ्त करी दित्ता ऐ ते करसानें गी बक्ख-बक्ख फ्लैगशिप स्कीमें बारै जागरूक बनाने लेई अज्ज केईं जिलें च जागरूकता कैंप लोआए गे। हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे कंप्यूटर आधारित इम्तेहान जेह्ड़े हाल च गै मुलतवी करी दित्ते गे हे, गी तौले गै करोआए जाङन, जिसलै जम्मू कश्मीर सेवा भर्थी बोर्ड पूरी चाल्ली मुतमईन होग। मीडिया कर्मियें कन्नै गल्लबात करदे होई श्री सिन्हा होरें आखेआ जे पारदर्शिता उंदे लेई प्रमुख प्राथमिकता ऐ। जेकर कोई बी शक शुबा जां खदशा होग, ओह्दा पैह्ले हल कीता जाग। उनें आखेआ जे भर्थी योग्यता दे आधार पर होग ते एह्दे कन्नै कोई बी समझौता नेईं कीता जाग। इक सोआलै दे परते च उपराज्यपाल होरें आखेआ जे अजें तगर 47 कर्मियें गी बर्खास्त कीता गेआ ऐ, कीजे उंदे आतंकवादियें कन्नै सरबंध हे। केंद्री राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे भारत शोध ते विकास सरबंधी निवेश च छेमीं थाह्र पर आया ऐ। उनें आखेआ जे हासल हालिया आंकड़े मुजब भारत दा शोध ते विकास पर खर्च पिछले 10 ब'रें च लगातार बधेआ ऐ ते 2007 ते 8 च करीबन 39,437 करोड़ हा, जेह्ड़ा 2017-18 च 1,13,825 करोड़ होई गेआ। उनें गलाया जे पिछले किश ब'रें दौरान शोध ते विकास दे कम्में पर औने आह्ले खर्चे च त्रै गुणा बाद्धा कीता गेआ ऐ। राज्यसभा च दित्ते गेदे इक लिखित परते च डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे सरकार पूरी निश्ठा कन्नै जतन करा'रदी ऐ तां जे इस सरबंधी क्षेत्र च होर विस्तार होई सकै ते शोधकर्ताएं लेई लोड़चदे मौके उपलब्ध करोआए जान। एह्दे लेई केईं स्कीमां बी हैन। सरकारै आखेआ ऐ जे 11 करोड़ 41 लक्ख ग्रामीण घरें च नलके राएं पीने आह्ला पानी उपलब्ध करोआया गेआ ऐ। लोकसभा च अज्ज इक लिखित परते च जल शक्ति राज्य मंत्री होरें आखेआ जे सरकार जल जीवन मिशन दी अमल आवरी करा'रदी ऐ तां जे ग्रामीण इलाकें दे हर इक घर तगर नलके राएं पीने आह्ला पानी 2024 तगर पुज्जी सकै। उनें आखेआ जे 2019 च जल जीवन मिशन दी घोशणा दे बेल्लै छड़ा 3 करोड़ 22 लक्ख ग्रामीण इलाकें दे घरें च नलके राएं पीने आह्ला पानी औंदा हा। National conference, people's democratic party ते कांग्रेस दे नेताएं दे इक प्रतिनिधिमंडल नै अज्ज नमीं दिल्ली च भारती चुनां आयोग दे सदस्यें कन्नै मलाटी करियै जम्मू कश्मीर च चुनां करोआने दी मंग पुट्टी। इस मौके पर चुनां आयोग नै उनेंगी भरोसा दोआया जे ओह् अग्गें गै इस मामले दी दिक्ख सुन करा करदे न। मगरा नेशनल कांफ्रेंस दे नेता फारूक अब्दुल्ला होरें खबर एजेंसी एएनआई गी दस्सेआ जे 13 दलें दे नुमाइंदें जम्मू कश्मीर थमां इस गल्ला पर अपनी सैह्मति जताई ऐ जे जम्मू कश्मीर च तौले गै चुनां करोआइयै इत्थै राज्य दा दर्जा परतियै ब्हाल कीता जा। उनें आखेआ जे ओह् इस गल्ला पर इकमत न जे प्रदेश च जिसलै हालात आम ध्याड़े आह्ला लेखा न तां इत्थै चुनां की नेईं करोआए जा करदे। राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी दे नेता शरद पवार होरें बी नमीं दिल्ली च इनें मुद्दें पर हामी भरदे होई आखेआ जे ओह् इनें मुद्दें गी लेइयै इनें पार्टियें दे कन्नै न। नागरिकें दी विशेष पंछान सरबंधी भारती प्राधिकरण, यूआईडीएआई, नै नागरिकें गी आधार लेई अपने दस्तावेज मुफ्त अपडेट करने दी सुविधा उपलब्ध करोआने दा फैसला लैता ऐ। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई यूआईडीएआई दे मुक्ख कारजकारी अधिकारी डाक्टर सौरभ गर्ग होरें आखेआ जे एह् लोक आधारित इक गैंह ऐ जेह्दे कन्नै लक्खां बद्धे लोकें गी लाह् पुज्जोग। उनें आखेआ जे मुफ्त सुविधा अगले 3 म्हीनें लेई यानी कि 14 जून तगर उपलब्ध रौह्ग। नहीं अछूता हो जिस बात से देश का कोना कोना। यही तो मन की बात है, जन जन से नाता होना। लोक आवाज ते सिद्धी गल्लबात, इ'यै ऐ तुं'दे ते साढ़े मनै दी गल्ल। जी हां, इ'यां गै साढ़े प्रधानमंत्री होर देशवासियें कन्नै राबता कायम करदे न, ओह् बी उं'दे प्रोग्राम मन की बात राहें, जेह्ड़ा आकाशवाणी पर हर म्हीने दे खीरले ऐतवार प्रसारित कीता जंदा ऐ। एह् प्रोग्राम 3 अक्तूबर 2014 गी शुरू होआ हा ते एह् अप्रैल म्हीने अपने 100 अंक पूरे करी लैग। आकाशवाणी इस प्रोग्राम बारै इक विशेष श्रृंखला पेश करा करदी ऐ, जेह्दे च प्रधानमंत्री हुंदे चुने गेदे भाशणें दे अंश गी पेश कीता जाग, जेह्दे राहें मुल्ख गी नमीं दिशा हासल होई। एह् इस श्रृंखला दा चौथा अंक ऐ। इस अंक च अज्ज मन की बात दे उस अंश गी सनाया जाग, जेह्दे च प्रधानमंत्री होरें स्वच्छ भारत अभियान ते होर दूए पहलुएं बारै गल्ल कीती। सफाई, कोई कल्पना कर सकता है कि सफाई ऐसा जन आंदोलन का रूप ले लेगा? अपेक्षाएं बहुत है और होनी भी चाहिए। और एक अच्छा परिणाम मुझे नजर आ रहा है। सफाई अब दो हिस्सों में देखी जा रही है। एक, जो पुरानी गंदगी है, जो गंदगी के ढेर हैं, उसको सरकारी तंत्र, शासन में बैठे हुए लोग उसके लिए क्या उपाय करेंगे। बहुत बड़ी चुनौती है, लेकिन अब जिम्मेवारी से भाग नहीं सकते। सभी सरकारों ने, सभी म्युनिसिपैलिटीज ने इस जिम्मेवारी के लिए कदम उठाने ही पड़ेंगे, क्योंकि जनता का दबाव बढ़ने वाला है और मीडिया भी बहुत अच्छी भूमिका इसमें निभा रहा है। लेकिन जो दूसरा पहलू है, जो बहुत ही उमंग वाला है, आनंद वाला है और मन को संतोष देने वाला है, सामान्य मानवी को लगने लगा है कि चलो, पहले की बात छोड़ो, अब गंदगी नहीं करेंगे, हम नई गंदगी में इजाफा नहीं करेंगे। जन से नाता होना। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै शगुफ्ता चौधरी। खाने पीने आह्ली चीजें गी डब्बाबंद करने सरबंधी इकाइयें दा औपचारिकरण करने बारै बड़ी महत्वै आह्ले फ्लैगशिप प्रोग्राम बारै उधमपुर जिले दे नीली नाला पंचैत च इक रोजा जागरूकता शिविर दा आयोजन कीता गेआ। एह्दे च मुकामी करसानें, आप सहायता समूह दे मैंबरें, प्रमुख शैह्‌रदारें ते पंचैती राज इदारें दे मैंबरें हिस्सा लैता। इस मौके पर बागवानी सरबंधी योजना ते मार्केटिंग सरबंधी मैह्कमे दे सरबंधी अफसरें होरें दस्सेआ जे पैह्ले एह् स्कीम इक जिला इक उत्पाद तगर सीमित ही, पर हून एह् स्कीम सारें लेई उपलब्ध ऐ। जेह्ड़े बी अपने राई-बाई सरबंधी उत्पादें बारै इकाइयां खडेरना चांह्दे न, इस स्कीम दे बड़े मते लाह् न, जि'यां 35% रियायत, एफएसएसएआई, जीएसटी तैह्त पंजीकरण, चीजें गी डब्बाबंद करने, उं'दे पर मार्का लाने ते उ'नेंगी बजारें तगर पजाने लेई मदद उपलब्ध करोआई जंदी ऐ। रामबन जिले दे रामसू जिले च बागवानी मैह्कमे ने भलेआं लौह्की खाने-पीने आह्ली चीजें गी डब्बाबंद करने सरबंधी उद्यगें गी औपचारिक करने सरबंधी स्कीम तैह्त इक जागरूकता शिविर दा आयोजन कीता। एह्दा आयोजन रामबन दे जिला नोडल अफसर हुंदी दिक्ख-रिक्ख च होआ। इस दौरान करसानें गी पीएमएफएमई ते केंद्र प्रायोजित स्कीमें बारै जानकार बनाया गेआ। पंचैती राज इदारें दे मैंबरें ते एफपीओ मैंबरें स्येऊ गी डब्बाबंद करने ते अचार बनाने सरबंधी तकनीकी परामर्श बारै दित्ती गेदी जानकारी दी सराहना कीती। सीमा सड़क संगठन ने जोजिला पास गी अज्ज खोह्ल्ली दित्ता ऐ। एह् श्रीनगर कारगिल लेह शिड़क पर 11,650 फुट दी उचाई पर ऐ ते कश्मीर घाटी गी लद्दाख कन्नै जोड़ने च अहम ऐ। एह् आमतौर पर अक्तूबर-नवंबर च बंद होई जंदा ऐ ते अप्रैल जां मई म्हीने खु'लदा ऐ। एह् रस्ता तकरीबन 5 थमां 6 म्हीनें लेई बंद रौंह्दा ऐ। इस पर गड्डियें गी अज्ज छोड़ेआ गेआ, जेह्ड़ियां सफलतापूर्वक लंघी गेइयां। एह् इस ब'रे छड़ा 68 दिनें लेई बंद रेहा, जिसलै कि पिछले ब'रे 73 दिनें ते ओह्दे थमां पिछले ब'रे 160-180 दिन तगर बंद रेहा। इस्सै चाल्ली राजदान पास, जेह्ड़ा गुरेज सैक्टर ते कश्मीर घाटी बश्कार इक लौह्का राबता ऐ, इसगी बी 58 दिनें दे वक्फे परैंत खोह्ल्ली दित्ता गेआ। रामबन जिले दे रामसू इलाके दी पंथियाल थाह्र सुरंग गी अज्ज दौनें भेठा दा गड्डियें दी आओजाई लेई खोह्ल्ली दित्ता गेआ। एह् शिड़क पंथियाल, जित्थै ल्हास पस्सियां ते कुप्पड़ पौंदे रौंह्दे न, इक बाईपास आह्ला लेखा ऐ। 870 मीटर लम्मी सुरंग पंथियाल ते मगरकोट बश्कार ऐ। इसी 100 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै 4 ब'रें च बनाया गेआ ऐ। हालांकि एह् सुरंग छड़ा 1.1 किलोमीटर पैंडा गै घट्ट करोग, पर एह् सुरंग केईं सारी मनुक्खी जानें गी बचाग। एह्दे राहें यात्रा सुचारू ते रमानदारी आह्ली होई जाग। उधमपुर जिले दे डुड्डू बसंतगढ़ दे लाटी कस्बे च रक्तदान शिविर दा आयोजन कीता गेआ। सेह्त सेवाएं सरबंधी जम्मू निदेशक डाक्टर सलीम उर रहमान हुंदी हिदायतें मुजब मैडिकल सरबंधी पेशेवर लोकें दा इक दल लाटी पुज्जा। लाटी दे सरपंच कस्तूरी लाल गुप्ता होरें इस शिविर दा उद्घाटन कीता। इस मौके पर मैडिकल अमला ते लाटी दे तहसीलदार मजूद हे। इस दौरान केईं सारे ग्रामीणें ते सरकारी मलाजमें बी रक्तदान कीता। बरनोटी दी स्पोर्ट कमेटी ते उत्थूं दे सरपंच जगदीश राज होरें कठुआ दे स्पोर्ट्स स्टेडियम बरनोटी च नशा मुक्ति खेल अभियान दी थीम कन्नै 3 दिनें दे ग्रामीण खेल महोत्सव दा आयोजन कीता। खेल महोत्सव दा उद्घाटन बीडीसी चेयरमैन बृजेश्वर सिंह होरें कीता। सरपंच जगदीश राज होरें जानकारी दित्ती जे इस च वालीबाल ते कबड्डी दी प्रतियोगिताएं दा आयोजन कीता गेआ ऐ, जेह्दे च जम्मू सूबे दी 30 टीमां वालीबाल च हिस्सा लै करदियां न ते पंजाब ते हरियाणा थमां 15 टीमां कबड्डी दी प्रतियोगिता च हिस्सा लै करदियां न। किश्तवाड़ दे डिप्टी कमिशनर डाक्टर देवांश यादव होरें ब्लाक इंदरवाल दा व्यापक दौरा लाया ते केईं सारी खेड्ढ ते लोकें दी सखाल लेई स्हूलतें दा उद्घाटन कीता। अपने दौरे दौरान डीसी किश्तवाड़ होरें एमजीएनरेगा तैह्त पंचायत इंदरवाल बी च बनाए गेदे टर्फ क्रिकेट पिच दा उद्घाटन कीता। इस मौके पर शाहतरू दे एसडीएम, इंदरवाल दे बीडीओ ते पंचायती राज इदारें दे नुमाइंदे, मुकामी युवा उत्थै मौजूद हे। इत्थै एह् दस्सना लाजमी ऐ जे एह् पंजमां टर्फ पिच ऐ जिसी जिला प्रशासन ने लोकें गी समर्पित कीता ऐ। डिप्टी कमिशनर होरें पंचायत इंदरवाल ए च पैदल टुरने आह्ले इक पुलै दी बी उद्घाटन कीता, जिसी कैपेक्स तैह्त बनाया गेदा ऐ। डिप्टी कमिशनर होरें खेढ मैदान दा उद्घाटन कीता, जिसी सीडी ते पंचायत फंड राहें त्यार कीता गेआ। उ'नें स्पोर्ट्स किट्स ते खाने-पीने आह्ली चीजें यूथ क्लब दे मैंबरें च तकसीम कीतियां। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें भरोसा दोआया जे भर्थी गी पूरी चाल्ली योग्यता दे आधार पर कीता जाग ते एह्दे कन्नै कोई समझौता नेईं होग। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे भारत ने पिछले इक दहाके दौरान शोध ते विकास दे कम्मै पर औने आह्ले खर्चे च त्रै गुणा बाद्दा कीता ऐ। ते national conference, people democratic party ते कांग्रेस दे नेताएं अज्ज नमीं दिल्ली च भारतीय चुनां आयोग कन्नै मलाटी करियै जम्मू कश्मीर च चुनां कराने दी मंग पुट्टी। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।